हमने के यहाँ चुमावन होला, हल्दी होला, मटकोर होला, सब चीज के आज सब होला, तो सब गाँव जला। और देखी जब दुल्हा दुल्हन के लेके घरे आवेले तो उनकर मम्मी हाथ में सिंदूरा लेके कहे लिखा कि सोने के सिंदूरा वाली हले आया माँ बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के मड़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलकी के मड़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलकी के मड़िया सोने के सिंदूरा वाली हले सोने के सिंदूरा वाली हले अम्मा बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के मड़िया अपन झीली लार हो खोला बबुआ पलकी के मड़िया। अंधी बाबा तनी ऐसा धीरे रखो। एमे जब लड़का दुल्हन लगे घरे जाला तब गावल जाला, लेकिन जब लड़का मारो में जाला तो गावल जाला कि छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो वाह कि छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो अतनिया सनी हुरये बबुआ। लेकिन कतना लइका होखेला से तनी हुरे सना काहे कि ससुरारी में आइल बनी झुके खाती ना झुको भैया ढोलक में भले सास कुर्सी लगा के खड़ा होके परीक्षा चाहे कहीं गोदी में टांग दे उनका के, लेकिन हम ना झुको। हमारो घरे होला, हमारो भाई चाचा लोग जब जाला बियाह करे तो ऐसे ही करे लगे तनिया सानी हुराए बबुआ तनिया सानी हुराए बबुआ और छिली लार हो तनिया सानी हुराए बबुआ और छिली लार हो तनिया सानी हुराए बबुआ। छोटी मोटी सास बाड़ी छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो तनिया सानी हुराए बबुआ तनिया सानी हुराए बबुआ और छिली लार हो तनिया सानी हुराए बबुआ और छिली लार हो तनिया सानी हुराए। ए आदि बाबा तनिया सर की परेशान नहीं क्यों के बाकी देखी हाँ देखी कैसे कैसे माहौल बा बबुआ देखी दुल्हा दुल्हन के थोड़ा सा ऐसे बबुआ खड़ा रहे थोड़ा सा ऐसे खड़ा रहे। और देखी एक बात और जब मारो में दुल्हा जाले तो सखिए सहेली कहे लगे का मालूम बा यह कहे लगे कि केने बाड़िया कोने पापा तीन हंसदा माद हो केने बाड़िया कोने पापा तीन हंसदा माद हो। और देखी आई है हवे की दोसर हावे है हवे की दोसर हावे परिचिति ना हो ये हवे की दोसर हावे परिचिति ना हो ये हवे की दोसर हावे। जा सकते हैं आगे बढ़ते तेरा भी स्माइल रखिए कन्या शादी में धीरे रखो जयमाला हो कि हम जानता नहीं, लेकिन आई देगा ई के हो साहबाला भैया एगो फोटो ली बबुआ सामने आओ हेने हेने ऐसा वाला में। और देखी और एगो बात देखी हमने की हाँ और दुल्हा के देखी लागत है यह लड़की हमें चेहरा पर स्माइल लेके एकदम मासूमियत छैले बा। बबुआ सुना बियाह कर आई बा खुशी खुशी बियाह करके ले जाई जाला ऐसा तो कहीं लागत तोहरे विदाई भइल बा
आई देखिए हमने क्या गाँव जला दुल्हा के गरिया के छोड़ दी गरिया दी दुल्हा के सपोर्ट में बा रंजीत निर्गुणी जी भाजपा नेता, रंजीत निर्गुणी जी भाजपा नेता, आपने रंजीत निर्गुणी जी जिनकी ओर से 1001 रुपए का पुरस्कार है आपके लिए। एक बार जोरदार ताली होनी चाहिए हेमा जी के लिए। और देखिए किस शेरवानी पहिरला से दुल्हना को हिरवाए आए बबुआ अब बहिन बेचावे का हिरवाए बबुआ अब बहिन बेचावे का